धनेश के आराधना अउ एमे प्रीवियस फिल्म हा कब तक यूट्यूब चैनल में आही? 2025 और 2026 के दोनों के बात करबो। और आज हे तीसरा हफ्ता धनेश के आराधना ला, और जे फिल्म के प्रोड्यूसर हे हमर साथ जुड़ चुके हवे राज वर्मा जी। बहुत बहुत स्वागत है सर आप मन के। जोहार, जोहार, जोहार सब झन ला, अउ आपो मन ला ढेर सारा प्यार। कैसे हो सर आप मन? मैं एकदम बढ़िया हूँ, टकाटक हूँ, टनाटन हूँ, मस्त हूँ। जी, आप मन के फिल्म लगे हुए हे धनेश के आराधना, काफी छत्तीसगढ़ में धूम मचावत हवे। लगभग अभी हमन देखत हवन तो सिनेमा हॉल में कै ठन लगे हवे? अभी मोर ख्याल से ये अब थर्ड वीक चालू हो गए है और शायद 38 या 40 जगह अभी चलते हवे। हमन चालू करे रहे हैं 58 जगह से, और 58 जगह 70 स्क्रीन से शुरुआत कर रहे हैं और ये थर्ड वीक हरे। मोर ख्याल से 38 या 40 सेंटर में भी चलत हे। अच्छा, छत्तीसगढ़ म 2026 के साल म नवा नवा पिक्चर आवत हवे। मई के महीना म पाँच पाँच पिक्चर हे, वो आसपास म आप मन के फिल्म जो आने वाला है वो है कि नहीं? नहीं, बिल्कुल मई में मोर पिक्चर नहीं है। मोर पिक्चर जो है अगस्त में आही और दिसंबर में आही। दो पिक्चर के डेट अभी तय हवे और एक और फिल्म के प्लानिंग जो चलत हवे ओकर डेट तय नहीं है, वो मैं जल्द अनाउंस करूँ। अच्छा। लेकिन मई में नहीं हौं। अच्छा, मई में नहीं हो। मई के भीड़ में नहीं हौं मैं। अच्छा। फिल्म म अभी धनेश के आराधना म गाना ले लेके काफी रिएक्शन देखे बर मिलिस हे, आप मन के ओपिनियन जानबो सर। नहीं, मैं तो शुरू से हमेशा बोलते आत हूँ कि फिल्म में गाना जो है सिचुएशन के हिसाब से रथे। और ये है चूंकि रोमांटिक लव स्टोरी है, तो एक रोमांटिक लव स्टोरी में मतलब का आप ज़्यादा प्रेजेंट कर सकते हो, तो ओकर वजह से गाना के संख्या ज़्यादा है। और जब फैमिली ड्रामा होथे, फैमिली ड्रामा वगैरह रथे, तो ओमा गाना के, काबर के ओमा ड्रामा पोर्शन बढ़ जाथे, परिवार दिखाना है, वो सबके सीन ज़्यादा हो जाथे, तो गाना के पोर्शन कम हो जाथे। तो हर चीज़ ना सब्जेक्ट के ऊपर डिपेंड करथे भाई कि हम का सब्जेक्ट बनात हन। अब यही मान लो जाए कोई कोर सब्जेक्ट है, मान लो कोई नक्सली मन ला लेकर के सब्जेक्ट है, या कोई उस टाइप के कोई अलग टॉपिक है, सामाजिक टॉपिक है, तो ओमा जगह ही नहीं बने गाना के, तो हो सकथे वो दो तीन गाना में ही फिल्म खत्म हो जाए। तो ये सब डिपेंड करथे सब्जेक्ट के ऊपर कि ओमा गाना कितना रही। नेक्स्ट पिक्चर आने वाला है, एकर टाइटल आप मन अभी अनाउंसमेंट करहू कि आने वाला समय म? आने वाला समय में बताबो। अभी अब प्रोडक्शन नंबर 7, प्रोडक्शन नंबर 8, प्रोडक्शन नंबर 9 और प्रोडक्शन नंबर 10, ये लगातार भी जो चार फिल्म बनने वाला है, तो प्रोडक्शन नंबर 10 तक के जाही। और ओकरो उसी तरीके से टाइटल अपन रिवील करेंगे, जिस तरीके से अभी मोर एक ट्रेंड चलथे, तो वही तरीके से मैं कार्यक्रम करके पूरा टाइटल रिवील करूँ। ए साल 2026 में छत्तीसगढ़ में धूम मचाने वाला आप मन के जो फिल्म आने वाला है, का कतना असर छोड़ पाही? आप मन ये जो पुराना फिल्म से आप मन कतना कुछ सीखे हो नया फिल्म के लिए? देखो, हर फिल्म सिखा के जाथे। अउ जैसे मैं बोले हूँ कि जैसे पांच फिल्म बनाए रहे हूँ, ओकर अनुभव कहीं न कहीं मैं ह छठवां फिल्म में डाले हूँ। तो वैसे जो ये छः फिल्म बने हैं, वो जो अनुभव दे हे, चाहे पहला फिल्म हो, चाहे ये मोर छठवां फिल्म हो, ये अनुभव लेकर के हम सातवां में जाबो, ओकर अनुभव लेके आठवां में जाबो। तो जितना हम फिल्म बनाथन, उतना ही सीखत जाथन। और मैं तो बोलूँ कि ये जो मेकिंग के काम है, क्रिएटिव जो काम है, वो आदमी अंतिम सांस तक सीखथे। मतलब मैं जब भी आखिरी भी फिल्म बनात हूँ बोलूँ, तो वो फिल्म से भी कोई ना कोई मोला सीख मिलही। और व्यक्ति वही अच्छा है जो अपन अनुभव से सीखे और सीख करके ओला बेहतर करे। काबर मनोरंजन जो है, जैसे हम जब फिल्म बनाथन तो लाखों लोग मन बर फिल्म बनाथन, तो जरूरी नहीं है कि मैं जो सोचत हूँ वो हर व्यक्ति ला पसंद आए। जैसे आप मन देखथो कि कई झन मन, जैसे गाना के बारे में बोले, कई झन मन ला गाना नहीं पसंद आथे कि ज़्यादा गाना है, कई झन मन कहाथे यार ये तो बहुत बढ़िया कि गाना है। तो जे व्यक्ति ला गाना उतना पसंद नहीं आए, सुनना ही पसंद नहीं है, वो दो गाना तीन गाना भी दे दो तो ऐसे लगे यार ये गाना काबर डाल दे। कई झन मन बोले जैसे पिक्चर में फाइट काबर नहीं है, काबर ओला फाइट वाला पिक्चर देखना पसंद है ना, अब पिक्चर में फाइट नहीं तो ओला लगिस कि यार एमा फाइट होना रहिस हे। तो वो हर व्यक्ति ला संतुष्ट कर पाना संभव नहीं रहे। तो जो अनुभव रथे वो यही बोलथे कि आप अधिकता की तरफ जाओ, कि मैं अगर कोई फिल्म बनात हूँ तो जो 80% व्यक्ति जेला पसंद करथे, 90% जे चीज़ ला पसंद करथे, मैं वो चीज़, वो मसाला ला फिल्म में डालहूँ, ताकि मोर दर्शक वर्ग बढ़े और मैं ज़्यादा बेहतरीन फिल्म दे पाऊँ। पब्लिक अगर 100 रुपया खर्चा करके आथे तो ओकर पैसा वसूल के दे पाऊँ, मनोरंजन ओमन ला मिल पाए। तो अनुभव यही चीज़ सिखाथे कि हाँ, आप ला बेहतर काम करना है। और दर्शक मन ला भी बहुत बार अपील करथों ना, आपे मन के माध्यम से मैं करत रहथों कि भाई, मतलब, दर्शक मन ला कौन से फिल्म देखना चाहिए, तो आप मन जरूर ये देखो कि प्रोड्यूसर कितना रिपीट होवत हे। कि कोई भी प्रोड्यूसर जब रिपीट होथे ना, कोई भी डायरेक्टर जब रिपीट होथे, तो जाहिर सी बात है अपन अनुभव ला लेके आही। तो जब अनुभव ला लेके आही तो वो अच्छा पिक्चर बनाही। तो मैं दर्शक मन से हमेशा अपील करथंव कि आप अनुभवी प्रोड्यूसर, अनुभवी निर्देशक, एकर मन के ट्रेलर ला देखव, गाना ला देखव, जज करो कि पिक्चर कैसे लगत हे, ओकर बाद आप सिनेमा हॉल में आके 100-150 रुपये खर्च करो। 2025 में जो छालीवुड इंडस्ट्री हा गलती करे रहिस हे, मैं फिर से देखत हवं सर, 2026 में वो गलती ला दोहरात हवे नवा चेहरा मन ला लेके। तो नया चेहरा वाला मन ला ज़्यादा सिनेमा घर में पहली ले पिक्चर ला लगाना चाहिए या एक दो सिनेमा घर में लगा के ट्राई करना चाहिए? एकदम बहुत अच्छा टॉपिक आप निकाले हो। मैं यही बोलहूँ, अगर आप जैसे नया चेहरा हो या नया निर्माता हो, नया निर्देशक हो, आप ला लगत हे कि आपके कंटेंट में दम है, आपके पिक्चर अच्छा है, तो आप बिल्कुल ओला दो चार सेंटर में रिलीज करके ट्राई करो ना। जी। अगर आपके पिक्चर अच्छा रही, पिक्चर के कंटेंट में दम रही, पब्लिक आकर के देखही, ओला पसंद करही, तो वही चीज़ तो अगले हफ्ते आप मन के पास समय है ना, जी। आप अगले हफ्ते वाइड रिलीज कर दो। पिक्चर जब, जैसे मैं अब एक सिंपल एग्जांपल देता हूँ, अभी रिसेंटली मैं दो पिक्चर करे, एमए प्रीवियस और ये धनेश के आराधना। एमए प्रीवियस में एकदम कंठस्थ रहे हूँ कि एला लिमिटेड रिलीज से शुरुआत करूँ। हालांकि मोर लिमिटेड रिलीज मतलब 25 सिनेमा रहिस हे, 25 सेंटर से मैं शुरुआत करे हूँ। वो जैसे सक्सेस मिलिस मोला, तुरंत नेक्स्ट वीक जो है मैं पूरा ऑल सीजी ओपन कर देंव। वो फिर 70-80 स्क्रीन में लग गे। काबर हमला ओपनिंग मिल गे रहिस हे। और थिएटर वाला भी समझ में आ गया, पिक्चर में दम है यार, इसको लगाया जा सकता है। हाँ। तो वो पूरा वाइड रिलीज हो गया। अब एकदम बिना एफर्ट के, जीरो एफर्ट के। जी। अब मतलब प्रचार भी कम करे ल पड़िस, काबर ऑलरेडी सक्सेसफुल के टैग लग गे रहिस हे। ओकर फायदा मिल गया मोला सेकंड वीक में। तो वो प्रयोग ओमा करें। अब मोला धनेश वाला पिक्चर ला रिलीज करना रहिस हे। अब मोला ये पता है कि धनेश ऑलरेडी इन्फ्लुएंसर है, पब्लिक ओला जानथे, चेहरा ला पहचानथे, तो मैं ओला का करेंव, वाइड रिलीज करेंव। मैं पूरा 70-72 स्क्रीन में एक साथ लगा देंव। नया कलाकार रहिस हे, लेकिन भाई ओकर चेहरा ला पब्लिक जानत रहिस हे। अब मोर प्रमोशन मोला मालूम रहिस कि मैं किस लेवल तक, कहाँ तक पहुँच सकता हूँ। वो प्रमोशन के स्ट्रेटेजी रहिस हे मोर। हाँ। तो वही चीज़ आप ला समझे लगही कि आपके पिक्चर ला कैसे रिलीज करना है। और आप मन ला एक चीज़ बता दूँ, 90% मेकर, या मैं बोलूँ 99% मेकर ला केवल बनाना आथे, पिक्चर ला रिलीज कैसे करना है, ओमन ला एबीसीडी नहीं पता। और जितना भी मेकर है ना, 90-80% जो मेकर है, आ करके यहीं पे दम तोड़ देथे, फेल हो जाथे। काबर ओमन ला अपन प्रोडक्ट ला कौन से दुकान में बेचना है, कैसे बेचना है, तेकर ज्ञान नहीं है, केवल बना देथे। जी, जी। तो आप मन ला प्रोडक्ट ला बेचे के पहले ना ये बात समझना जरूरी है। जैसे कि एग्जांपल देवत हूँ फिर से मैं, हाँ, कि आप ला एक ठो पेन बेचना है, ओकर आप फैक्ट्री खोले हो, जी। तो पहली दुकान में जाके सर्वे करो कि लिखो फेंको वाला पेन बनाना है कि 150-200 रुपये वाला पेन बनाना है। अगर वो दर्शक लिखो फेंको मांगत है, तो 2 रुपया के बनाओ। जी। 100 रुपया के लिखो फेंको पेन बना लेबे तो कोनो ओला नहीं खरीदे। जी। काबर को 2 रुपया ग्राहक ही है। तो पहली कोई भी मेकर है ना, ओमन ला बोलहूँ कि आप मन सबसे पहले ये ला स्टडी करो कि कैसे पिक्चर चलथे, काकर पिक्चर चलथे, किस टाइप से हमला पिक्चर ला रिलीज करना है, रिलीज में कतना खर्चा होथे, और ये सब आप मन ला बता दूँ, जतना में पिक्चर बनथे ना, ओकर कम से कम 40 से 50% बजट लगथे रिलीज करे में। रिलीज करे। तो कोनो अगर सोच के आवत हो ना इंडस्ट्री में कि भैया 50 लाख रुपए है, हम पिक्चर बना लेंगे, ओकर बाद पैसा आना चालू हो जाही, तो 50 लगाए के बाद 40 अउ लगाना है, वो रिलीज करे में। तो रिलीज के खर्चा बहुत महत्वपूर्ण खर्च है। कोई भी मेकर आके वहाँ तक दम तोड़ देथे, कहाँ तक, मेकिंग तक, स्टूडियो से पिक्चर निकाले तक, रिलीज करे बर ओकर पास बजट नहीं रहे, वो बस बोलथे भैया लगा दो, सिरा दो पिक्चर ला। तो जब लगा दो, सिरा दो बोल के आप टाकीज में लगाहू ना, वो पिक्चर सिराई जाही। तो ओकर से पहले ये है कि पूरा प्रॉपर कैलकुलेशन करे कोई भी निर्माता मन आवत हेबे। और जो अधिकता के बात करे हो, वही चीज़ से इंडस्ट्री परेशान है। हर हफ्ता जब टाकीज वाला मन ला पिक्चर मिलथे ना, वहू मन ला लगथे कि ये गुरुवार को कैसे उतारना है, तो चलत पिक्चर ला उतार दिही, काबर वो शुक्रवार को नवा लगाना है। नवा लग। अब ओला तो नहीं मालूम है नवा पिक्चर कैसे है, काबर लगे के बाद चलही तब समझ में आही। तो चलत पिक्चर ला कई जगह उतार देथे। एकर नुकसान मोला होथे, जेकर बर मैं लड़थों। मैं एमए प्रीवियस में ऐसे कई सेंटर रहिस हे, जहाँ अच्छा कलेक्शन आए के बावजूद फिल्म ला उतारे गे रहिस हे। अब ओला मोला दोबारा मांग ले गिस रविवार को, मतलब शुक्र शनि दूसरा हिंदी लगाए गिस, हाँ। फिर रविवार को मांगे गिस। मैं एक चीज़ बतात हूँ, दूसरा प्रोड्यूसर होतिस ना, हंस के दे देतिस, "अरे वाह, दोबारा मांगा जा रहा है, दे दो, दे दो, दे दो।" मैं बोला, "बिल्कुल नहीं दूंगा। मेरे पिक्चर को आप लोग उतारे थे ना, चलती पिक्चर को, मैं आपको दोबारा नहीं दूंगा।" और मैं नहीं देंव। आज ये स्थिति है, वो कदम उठाए के वजह से धनेश के आराधना मोर एको जगह से पिक्चर नहीं उतरे। जहाँ थोड़ा सा उन्नीसा भी है, वहाँ से नहीं उतरे। काबर ओला मालूम है कि पिक्चर ला उतार देबो तो राज वर्मा ओला दोबारा पिक्चर दे नहीं। तो ये स्ट्रेटेजी अपनाना जरूरी है, इस तरह से व्यापार करना जरूरी है। अभी तो मैं उतरे हूँ दोस्त, 2026 में बहुत कुछ सीखबो और बहुत कुछ सिखाबो। धनेश के आराधना अउ एमए प्रीवियस फिल्म हा कब तक यूट्यूब चैनल में आही? अब एमए प्रीवियस तो बीच में आ गे रहिस संगवारी हो, है धोखा से ओकर शूटिंग करके पब्लिक डाल दे रहिस, 3-3, 4-4 लाख पब्लिक देख ले रहिस हे, ओकर बहुत नुकसान हो हे। अउ मैं सब जनता मन से अपील करना चाहूँ कि आप मन यूट्यूब में पिक्चर आए के इंतज़ार मत करे करो संगवारी हो। आप मन आओ, सिनेमा हॉल में देखो पिक्चर ला, 100 रुपये, 150 रुपये के टिकट खरीद के देखो, वही हमर हिम्मत है।